बाबा, तोर छप्पा मिल गे गा। का छाप मिले हे रे? रापा छाप मिले हे गा तोला। वो तो बढ़िया छाप मिले हे। दे त 1000 रुपया, पाम्पलेट छपवाहूँ। पाम्पलेट उम्पलेट छपवाय ल नी लगे बे। काबर गा? मोर जगह दूसरा उपाय हे। अरे! हाँ गा। एला देखे रहा। बे, मार देबे का बे। अरे, मारत नहीं हे रे। मोला रापा छाप मिले हे, इही में वोट डालना हे, अइसे रापा ल देखावत हे, मारत नहीं हे। डरवा दे रे साले ह। तोला का छाप मिले हे रे? मोला गिलास छाप मिले हे। त गिलास ल धर अउ प्रचार करे बर निकलबो। अरे, मैं हा ए लकड़ी ल काट के अभी अपन छप्पा के पाम्पलेट छपवाय ल जाहूँ कहत रहेंव गा। अरे, मैं तोर खर्चा बचाय बर गिलास ल धर अउ निकल के कहत हों, त दुनिया भर के नंद फन ल गोठियात हस। हाँ, ले तहूँ हा बने कहत हस, जउने दू पैसा बच जाय, उही गजब हे। चलो, ये निपोर चंदोरा करना बेकार हे, ले चलो। अब जेकर भाग तेन आही गा, चश्मा आय चाहे गिलास आय। कइसे गा? हाँ। हाँ। भाई, भाग सिवाय कुछु नहीं होय गा। हैं? अभी कोनो ल एक झन ल देबो गा। हाँ, जेकर भाग तेन जीतही गा। रापा में मारना हे गा। कोन ला मारना हे रापा में? ए डोकरा ल मारना हे रापा में। ए बने आदमी जी, काबर एला रापा में मारहूँ? मोला नहीं मारना हे जी, मैं हे रापा छाप में खड़े हंव। त उही रापा छाप में तोला लोट लोट। ओ च देबे कहत गा, उही छप्पा में। हो, उही रापा छप्पा में मोहर ला लगाबे, थप्पड़ मारबे। हाँ, चल, मैं रापा में वोट दूहूँ, मोला काय मिलही? सांझ कन आबे, पार्टी रखे हंव, घर डहर आबे। चल, तुही ल देबो वोट। अउ गिलास छाप ल तको देखे रहू। कका खड़े हे गिलास छाप में, देखे रहू भाई, सरपंच बनाना हे हमर गांव के। त एकर घर कब बैठना हे? अरे, दोनों पार्टी सब मिल हे, शाम को आबे। हाँ, का हो गे? मैं हा ए दे रापा छाप में खड़े हंव, वार्ड 1 में हंव पंच बर, त मोला ये रापा छाप में वोट देहू। अच्छा, अउ मैं हा गिलास छाप में खड़े हंव, सरपंच पद प्रत्याशी हरंव, है ना? त मोला सरपंच बर गिलास में देना हे। अच्छा, वोट मांगे ला हव? मोर बर अटल आवास के कब के बोलत हंव, आज तक के नहीं करे। तुमन लोग सरपंच बने बर आहस। का हे गा, आवास में तो नाम नहीं आथे, उही पाय के रुके हे। देखथस गा, ये साले मन ह अटल आवास बर नाम नहीं आइस कहत हे, अउ आज वोटर लिस्ट में नाम आ गे, वोट मांगे ला हव, झक मारत हव अतका दिन ले। ए उधर। ये का हरे? दारू हरे, धर। ये तो पानी बाटल कस लगत हे। अरे, ये पानी बोतल नो हरे गा, एम दारू भरा हे, अभी चेकिंग चलत हे, ओकरे सेती ना हमन पानी बोतल में दारू भर के देवत हन, पकड़ान मत कहिके। हे ले। एम पानी होही ता? अगर तोल पिए के बाद फुल नशा नहीं होही ना, त ओट मत देबे। अउ का बोलों? कइसे गा? देखला गिलास जी। चल ठीक हे, तोल 5 साल मौका दे देथन। हाँ, मोर आवास नहीं हे साले, तुमला धर धर के कुचरिहां, मैं बतात हंव, 5 साल में नहीं डालहू ते। लगथे कड़क हे, कड़क हे नहीं गा? हो। अब हमन तो जीतते हन, मैं पंच में जीते हंव, तैं सरपंच में जीतबे। लेकिन जनपद में कोन जीतत हे? मोर हिसाब में वो ब्लैक बोल्ट वाले ह हाथ मारही। मोर हिसाब में भाई, हमन किसान आदमी हन, तब ट्रैक्टर ला जितवाबो, अइसे मोर हिसाब हे। नहीं गा, बरगद के पेड़ ला जितवाबो, छाया देथे हमला। नहीं गा, ब्लैक बोर्ड जीतही। हव, ये बाबू कहत हे, सही कहत हे, ज्यादा लहर ब्लैक बोर्ड के हे। अरे, ट्रैक्टर जीतही ना। ट्रैक्टर कइसे जीतही? नहीं जीते वो। नहीं गा, बरगद जीतही। अरे, ट्रैक्टर जीतही ना। बरगद जीतही कहा होता। ट्रैक्टर जीतही, ट्रैक्टर जीतही। अरे, बरगद ला हम किसान हैं, हम किसानों का। अरे, अभी दू झन के बहुमत ज्यादा होवत हे। ब्लैक बोल्ट एहू कहत हे, ब्लैक बोल्ट महू कहत हंव। त बहुमते में जीतथे रे बाबू हो। सही कहत बबा। अरे, ट्रैक्टर जीतही, ट्रैक्टर के बहुमत ज्यादा हे हमर गांव में। बरगद गा, बरगद। तोरे गांव भर ला मत देखना बाबू, अउ चार पांच ठन गांव हे, तेन ला देखना। हावे, हावे, मैं पूरा घूम चुके हंव, पूरा ट्रैक्टर के बहुमत ज्यादा हे। बरगद हे गा, मोर अतना नहीं जानो तुमन हा। अरे, ट्रैक्टर हे ना। अरे यार। लइका हन जोन में गोठियाथे, एकर मालूम अतका तोला नहीं मालूम। अरे, मालूम हे, ट्रैक्टर जीतही। दिमाग खराब मत कर, ब्लैक बोर्ड। अरे, बरगद जीतही ना। अबे, ज्यादा बहस मत कर, नहीं साले तोर मुड़ी फोरहूं। ए काका, मोरो कर रापा हे, तोर चेंदवा ल छोल दूंगा अउ। अबे, वो रापा मोर घर के, रख रापा ला। बहस मत कर डोकरा, जे चीज मोर हाथ में लग जाथे, वो मोर हो जाथे। अबे, ओला रख क्या रे बे? आंख देखाता है, तो रापा गए, अब तो लोच नहीं दो। झंझट मत दे बे, तोरे झन के वोट दे में का जीत जाहूं बे? हाँ, मैं जीत जाहूं, अउ ब्लैक बोल्ट घला जीतही। ए, ट्रैक्टर जीतही, ट्रैक्टर हा। बरगद। ट्रैक्टर। अरे बरगद जीतही। अउ ते हारबे चंदवा। ए? खून खराब हो जाही फेर। Black board. हाँ, ब्लैक बोर्ड। अरे ट्रैक्टर जीतेगा। ए, ए, बरगद। ए, ट्रैक्टर। ए, ए। ना ब्लैक बोर्ड, ना ट्रैक्टर। ए, ट्रैक्टर। ए, ए, ब्लैक बोर्ड। अरे ब्लैक बोर्ड रे। ट्रैक्टर जीतेगा। अरे ट्रैक्टर जीतेगा। अरे ब्लैक बोर्ड। ट्रैक्टर। अरे ब्लैक बोर्ड। ट्रैक्टर जीतेगा। Black board. Tractor. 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 अरे चुप करो। ते कहाँ चल दे रहे जी? अभी दिखत हस। ओ सब ला छोड़ गा। अरे तुमन का करत हो? आपसी हाथ में होके एक दूसरे से लड़त हो। अरे देख ना जी, मैं हा ट्रैक्टर जीतही कथंव, त ये मन हा ब्लैक बोर्ड जीतही, त बरगद जीतही, दुनिया भर बकवास करत हे। अरे मैं हा दू चार गांव में पता करे हंव त ब्लैक बोर्ड, ब्लैक बोर्ड कथे, तेकर सेती मोर कहना होइसे। देखो गा, तुमन तो सियान हरो अउ तुमन समझदार आदमी हरो। एक दिन के चुनाव के चक्कर में तुमन आपसी संबंध ल काबर खराब करत हो? कोनो जीते कोनो हारे, साले हमन ला का करना हे? त अच्छा ए बता, त तेह मोला सरपंच में वोट नी देवस? अरे मतदान गुप्त होना चाहिए, तभे झगड़ा लड़ाई नी होय। सही कहाथे ये बाबू ह। अरे हमू मन तो प्रचार करे हन, हमला वोट दे दिही, एकर का विश्वास हे? भाई ये साले ला महूं नी अब सरपंच में लड़ंव। अरे कोनो ल खवा पिया दूहूं कस के, अउ पी लिही अउ खसक दिही, कोन जन कोनो दिही का नइ दिही। भई हटा साले ला, अब मैं चुनाव नइ लड़ंव, भई छोड़ हटा। त तोर तो छप्पा गे टकलू। आगे त आगे साले ला, काकरो पाँव नइ परन। हाँ चलो चलो, अपन काम से मतलब रखो, चलो। हाँ, चलो, चलो। अपने सीजी शो।